कर्म अच्छा होवे तो ही यानी घर में बीनणी अच्छी आवे, नी तो कोनी आवे। कर्म अच्छा नहीं तो बीनणी इसी आ जे, दो घरां बरणाट बजा दिए। पहली बीनणी ने कहता मार दी, बाळ दी, कूट दिया, वो दहेज आळो रो केस चाल गयो, मारे कूटे कोई कोनी, बीनणी ऊं डर हो रही है सासू ने। बस सासू कानी आंगली, गाल गाल, मैं दिखा दूंगा। तो बीनणी मन में सोचे, सासू जणा जंगळां हूं गए बेटी। बा धक्कू हाथ फेरे के ना चिंता कर बेटा, तू बहुत भले घरां की, म्हारे ही गळ में घली है। भी ना मार सकां, ना तने काढ सकां। पहली बीनणी बात हो रही, अब बीनणी लियाओ चाहे बम लियाओ, बराबर बात है, कदी पाट सके, दो घरां हूं सत्यानाश कर दी। कर्म के अनुसार कई कई घरां में छोरियां जाम जाए, की गई बेटी जन्मी, अर बेटी होगी बड़ी, बड़ी होगी, छोरी को स्वभाव खराब। स्वभाव खराब क्यां ने कहे? बियां बा कोई गलत स्वभाव की कोनी, पण बोछरड़ी। बोछरड़ी क्यां ने कहे? बोछरड़ी बिने कहे के जिकी बाप जे घरे आ जाए नी, तो ही बा बाप सागे लड़े। लड़े तो बियां कोनी लड़े, किने के यार रोटी कोनी खाई नी, दोपहर ताईं बा घरे कोनी आवे, कोई बात थोड़ी है, चलो गिट्टी लो, टुकड़ा गिट्टी लो, यहाँ चलो, वहाँ चलो। वो मनो खाऊं बेटा, खाऊं तो खा लिया तो बेटा, खा लिया। पण बा कोनी ठमे, बीको स्वभाव ही। छोरी को इसो स्वभाव देख के बे मन में सोच्या, रिश्तो करां। बोले, कठे करां? बोले, इसो ही कोई साजन लादे तो भले ही करां, नी तो छोरी को स्वभाव है, छोरी रह कोनी। अर विशेष स्वभाव की छोरी रह कदे। अब रिश्तो गया ढूंढने, एक जगह गया, जाके पूछ्यो, बोले, थारे छोरो बतायो जी? बोले, है। बोले, म्हारे बायली है जो म्हे रिश्तो करण आया। हाँ, बोले, म्हारे छोरो है। बोले, के काम करे? बोले, पढ़े। बोले, कित्ते में? बोले, बीए। बोले, म्हारली तो तीए ही कोनी करे। वो बोले, तो? बोले, अठे को रे, और कठे देख। इंगे कदरे बीए करेड़े गए। बोले, तो? बोले, और कठे आगले घरे गया। बोले, जी थारे छोरो है? बोले, है। बोले, काम के करे? बोले, भेड़ चरावे। किसो के? बोले, ना जी, थाने पहली बता दें, छोरो मूर्ख है थोड़ो सो। वो छोटियो भाई बोल्यो, अठे रहसी बाई। बोले, हैं? बोले, बाई को जो स्वभाव भी जो, इंगो स्वभाव है, अठे धाको दिख जाओ। रिश्तो अठे कर लिया। अब बठे रिश्तो कर लिया, इसो वो छोरो रिश्तो करावे ही कोनी। बे बोले, जी, म्हारो पक्की थकी होगी बात, बे यां करके उठ गया। लारूं वो छोरो नटी गयो, बोले, बांगी तो पक्की थकी होगी यार, ब्याह करावे कोनी, के बात ही, ब्याह करा के लफेंट कोन जोड़ां भाई आपां तो, बिन कणी सिखा दी इसी बात। अब वो बाप दुखी हो रह्यो, भी छोरो ब्याह कोनी करा। पण बाप एक दिन कह्यो, बोले, रो भेड़ लेके तेरे खेत कानी आवे नी? बोले, हाँ। बोले, खेत में भेड़ बड़ जाए कूटी, अर कूट के इने हंकरा लई, के बोल ब्याह करासी कोनी करासी, बोल ब्याह करासी कोनी करासी। बोले, कूट देस्यूं। पण कूट्यो, खेत में जोर को कूट्यो, कूट के हंकरा लियो। बोले, बोल ब्याह करासी कोनी? वो बोले, अरे करा ल्यूं, अरे छोड़ो ब्याह करा ल्यूं, अरे छोड़ दे ब्याह करा ल्यूं। घरे गयो, बोले, बाबा मेरो ब्याह कर दो। बोले, कर दिया। ब्याह कर्यो नी, अर जद हथड़ेवो जोड़्यो, हथड़ेवो जोड़्यो, वो कन्ने छोरी बैठी नी ब्यावण आळी, जिकी ने ब्याह है बा, कन्ने बीनणी बैठी, बिन कान देख के पण मनो सोच्यो, मेरली बकरी जोता में बड़ी जद कूट्यो, शायद ही सगा हुई है। तो बेटो बिन कन्ने के, बाई, तेरी बकरी जोता में बड़गी के? वो बोले, जोता में कोन बड़ी, बकरी मेरी फाटक में आ गई अब। पहली जोता में कोन बड़ी, अब तू परणीज गयो तो। तो वो छोरी को स्वभाव भी छो, रिश्तो कर दियो तय, रिश्तो करके तय बी बाई ने परणाण वास्ते तैयारी करी। अरे बिन्ने बिंगो बायलो रिश्तो बठे जोड़ी। अब स्वभाव इतो खराब बी बाई को के छोरी जै कोनी की करिया। बरात आ गई, बरात आ गई तो छोरी बोछड़ी तो छोरी की, वो छोरो की बोछड़ो कोनी, वो छोरी ना मोटो बोछरीड़, इतो तकड़ो। ल्याया, आगे परणाण की सलाह करी, जब छोरी तो ज्यादा बोले, छोरो ज्यादा बोले, वे बोले, ये है, बोले, क्या है, बोले, इनको हाथ पकड़े राखियो, ओ फेरा में बोलसी। बी छोरी ने बान सहेलियां ने कने बिठा दी, बोली ने पकड़ लियो हाथ, आ छोरी बोलेगी फेरा में। वे दोनों बैठ्या। अर जद वो फेरा देने की तैयारी करी, दोनों ने जचा राख्या, इतने आगे टिटन टप्पी, टिटन टप्पी, अर टपता ही बा छोरी खड़ी होगी, बा बोले, tin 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 tin. बे बोले, अल्लाह, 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 अरे बंद करो, बंद करो। बा तो चुप राख ली, बिने बा टिटन भी छोरा कन गई, तन वो खड़्यो हो गयो, वो खड़्यो हो गयो, वो बोलो, डड मकोड़ो, डड मकोड़ो, डड मकोड़ो। बण क्यो, अब के खिंड्यो है ब्याह तो, बेटा दोनों एक। घणी बातें की जी, बां कर करा के प्रथा वालो वो ब्याह जोड़ दियो। जोड़्यो और वो छोरो बोल्यो के दायजो द्यां के, दायजो द्यां तो बे घरआळा के दायजो द्यां, वो छोरो बोले, दायजो द्यो तो मेरे हिसाब को द्यो। इयां दायजो ल्यूं कोनी। बोले तो? बोले, मेरे हिसाब को दायजो देस्यो? बोले, देस्यां। बोले, मेरे हिसाब को। बोले, के? वो बोल्यो, थे साधन देस्यो के? बोले, देस्यां। तो बोले, बळद गाड़ी दे द्यो। बे बोले, जी, जीप, कार, कोई मोटरसाइकिल? बोले, हैं, भिड़गे मर जाए। बळद गाड़ी। बोले, ठीक है। अरे बोले, मोरी द्योगा के? अब मोरी पहली ऊंट घोड़ा गिणावता। बोले, देस्यां। बोले, मोरी द्यो तो एक गंडक दे द्यो। बे बोले, गंडक की कोई मोरी हो? बोले, थे द्यो मोरी, भाई दे। बोले, ठीक। अरे बोले, भांडा टींडा देस्यो? बोले, देस्यां। वो बोले, भांडा टींडा में एक ही धातु की चीज दे द्यो। बोले, के? बोले, लोह को कुहाड़ो दे द्यो, और की कोनी चाहिए। बां कियो ठीक है, क्यों बिन कणी बींगा मित्रां बां कह दियो कि छोरी बोछरड़ी है, तेरे मार थप्पड़ जांती रही, रह कोनी। वो बोल्यो, वे और कठे देखो जिका थप्पड़ मार के छोड़ दिया है, जाई कोनी, अठे रह। बण आपका साधन लेके चाल पड़्यो, ले ले बा छोरी आगा को बोल्यो, बरात बीं कर जाओ, म्हे दोनूं इणले राह जीस्यां, तो दोनूं बीं राह बगे। राह बगे, वो गाडे के लहरे गंडके ने जोड़ राख्यो, आगा आप कुहाड़ो ले बगे, लहरे गाडो चलड़ चूं, चलड़ चूं बगे दोनूं। लहरे कुत्तियो तो वो दोरो हो, कुत्तियो यां घड़ी हो गया तो इयां कर वो हक गयो, वो बोल्यो, ज्यादा चूं चूं मेरे लाडी जचे कोनी, दूसर ना करी। छोरी लहरे बियां बगे, बा मन में सोचे बेटा, तू मूर्ख है, गंडकी सग बात करे। बोले, दूसर चूं चूं, छोरी के मन में जाणे दो थप्पड़ मार के बिचाले पाछा आ जा, आपां ईंगे लहरे जावां ही कोनी। अर बो भी छोरी ने समझाण भी तरीको कर राख्यो। बो गंडकिया ने बोले, ज्यादा चूं चूं मेरे जचे कोनी, मुड़ के ना करी। कुत्तिया दूसरी आं करियो, इतने बो लहरे आयो, कुहाड़ो लेके जो दबा दब कुहाड़िया 20 एक मारिया, कान बाढ़ दियो, पूंछ बाढ़ दियो, करतू बाढ़ दियो, गंडकिया ने मार के खून में कुहाड़ियो करके राम फरड़ा रियो। छोरी देख्यो जणा, रा, रा, बड़ो गंदो भाई हो तो। बोछरड़ी तो मैं ही घणी बणो, तो मैं गंडकी ने मार दियो, जान हूं तो। वो तो ललकारे कोई नहीं, सीधो मारे ही है। अब छोरी बाप को लहरे में देख्यो जणा आवे के छोरी तो मोढा चढ़ी आवे, बण कियो, हां, कीं तो सच्ची है काम। कई दूर गयो इतने, बा गाड दी चरड़ चूं, चरड़ चूं कर, वो पाछो फिर्यो, बोले, चरड़ चूं कां जचे भैया? चरड़ चूं दूसर ना करी ने आपणे फिट को बैठे। पण गाडली गाडी के गाडी दूसर चरड़ चूं करी आयो बठूं। मार मार कुहाड़ो गाडली तोड़ दी, धूरो न्यारो कर दियो, टायर न्यारा कर दिया, टूब न्यारी कर दी। मार के खिंडा के बियां फड़ा रियो कुहाड़ो मोढा में। बा छोरी बोली, बेटो, यूं मूर्ख क्यों सी? बी इतो तकड़ो मूर्ख, गाडली ने तोड़ दी, गंडकी ने मार दियो, अर बळदां ने छोड़ दिया। जे तैं ती कीं कह दियो तो बेटो, ओ तो आदमी तो खराब है, वो तो दूसर तो सुणे ही कोनी। आगा के बो बगे तो छोरी दबाई दबा के लहरे यां टापो ही टाप हो री, पण मन में सोचो, छोड़ किसो बोछरड़ोपणो है बेटो, ओ तो मेल ही और है। उठ गई छोरी बेटे, उठ गई जद दो-तीन दिन डिक्या वो छोटियो भाई बोल्यो, भैया बाई तो नाम ही कोनी ले, के सुहान आपने तो आ जाणी। बोल्यो, कोई नहीं। बोले, ल्याण जाओ। तो वो बाप ल्याण गयो, ल्याण गयो तो वो बाप गयो नहीं, तो बा छोरी बारणे में लुक री, लुक री, बाबा ने देख खेर पाछी यां हो जाए, कन्ने कोई नहीं आवे। वो आप कन्ने बैठी, अरे वो छोरो उठ गयो नहीं, जद आई बाबा, तकड़ा हो गए थे बाबा, यार, बाबू बोले, बेटा तकड़ा बेटा, कुकर है? बोले, बाबा ठीक है, मेरे तो काम जच गयो। मन कियो, न्याल कर दिया, जच गयो तो। मैं मन में करियो, तू तेलो जचे ही कोनी। पण वो काम जचा, बोले, बेटा मैं तने लेण आयो हूं। बोले, बाबा लेण आयो तो एक बात बता दूं थाने। बोले, के? बोले, थारो ज्वाईं है नी? बोले, हां। बोले, बिने एकर ही कहियो। एकर में जे वो नट गयो नी के कोनी घालूं तो थे समझ लियो कोनी घाले। अर जे थे दूसर कह दियो नी के बेटा छोरी लेण आयो तो बाबा छोरी ने लेण जाण रो लादा ही कोनी बोलतो। बोल्यो, वो कुहाड़ियो अठे ही पड़ियो है। अर वो सीधी नस बाढ़ लेगो, नस बाढ़ बाद में नस हट राख ले, थाने चक्के मन्ने ही भले ले जाणा पड़े, बाकी ले जाण रो लादा ही कोनी। इसो गंदो है। उन्ने कह्यो, इयां है? बोले, हां। बोले, तो बेटा तू तो सुधर गई। बोले, सुधरी कोनी बाबा, थारे ज्वाईं को स्वभाव ही सही है। बोले, तो ठीक है, राम राम, राम राम करके बूढ़ियो जंतु में बड़ी जोड़ी। इसो स्वभाव कर्म रे, केड़ा के कारण है, बींग मां गुंडी कतरणी रे, बीं में की कोनी साफ मन। अब वो पी के पाछो आयो, पाछो आयो इतने बे यां सीढ़ी चक के चाल्या, अर सामे वो पूरो मिल्यो, मिल के कई चीजें भूली लाग जावे, बोले, अरे बूढ़ा ने ले जाण लाग रहा, रुई वालो थेलियो, रुई वालो थेलियो, बीड़ी बोले, मैं ले आऊं। थे 5 मिनट रुको, मैं 1 घंटे में भी आऊं। मैं बोले, ल्यो, 5 मिनट रुको, रो घंटे में आसी। वो थेलियो ल्याण मां गयो, जिन्ने बिने हाथ मारिया जो थाबको लाग्यो, तो बीं थेली पर हाथ मिल्यो कोनी, दूसरे थेली पर हाथ मिल्यो, वो चक ले, वो काख में घाल्या, आगा आगा बगा। आगे जाके हाथ मारियो तो मां रुई कोनी, बण के अब जे खिंडा दी तो मरिया, ने खिंडा दी तो मरिया। पण लहरला कद ठमण दिया है, बे भी कां सहन करे, बोले, राम नाम सत्य है, सत बोल्यां गत है, खिंडा दे। वो ऐसे खिंडावे कि मां कोनी भी रुई। फेर घड़ी होय बोले, राम नाम सत्य है, सत बोल्यां गत है, मुसाणा ले चीके, खिंडा दे, अठे ही खिंडाणी है, खिंडा दे। पण मन में सोच्या, ने बताई बिना तो बेटा ये माने तो कोनी। अब काला कहण दिया ना, अब काला जवाब दे, थेली में के है। बा दूसर तीसर कह्यो, बोलो, राम नाम सत्य है, अरे सत बोल्यां गत है। तो वो सामे फुर गयो, वो बोल्यो, खिंडाऊं के थारे बाप को सिर है? बोल्यो, क्यों? बोल्यो, थेली में जट है। तो बोल्यो, कुएं के मां बड़ा घड़ लादी रे। बोल्यो, यार, डंड आई लादी, मैं तो इन्हें मैंने थाबको लाग्यो, आ चक ले। थे को तो खिंडा दियो। बोले, पण बाळा तो क्या में खिंडा दिए? सामली पून और है। आदमी इंजीनियर और बणो, हॉस्पिटल बणायो, आपको घर को बणा के रिया। आप मां जच गयो, अर अलाउंसमेंट कर दियो, बोले, मैं हर आदमी को इलाज करूंगा, 300 रुपया लूंगा, अर 300 में इलाज नहीं होयो नी, तो मैं अगले ने 1000 दूंगा। तो मैं बोले, आ ताबा आई। वो 1000 देगो तो कई पीसा उठ गया। बोले, आपां ने जरूरत ही कोनी। बोलते, आपां ने 1000 रुपया लेणा है। आपां इन 300 कोनी, 1000 लिया, बीसा चलाक उठ गया, आगे खड़्या, यां दूजो आ रियो। आगे जाके एक जणो बैठो, बैठ के बोले, डॉक्टर साहब, मेरे गड़बड़ है। बोले, के है? बोले, मेरी जीभ है नी, आ खारो मीठो कोनी बतावे। बोले, जम्मा ही? बोले, हाँ। बोले, खांड गेरियां ठा पड़े नी, गुड़ गेरियां ठा पड़े नी। तो बोले, खीरो गेरियां? बोले, खीरो गेरियां ठा कोनी पड़े। आ तो जम्मा सुन्नी होगी। डॉक्टर बिल्कुल ही ठा कोनी पड़े। है, थे कीं गेर दो, ठा ही कोनी पड़े डॉक्टर साहब। पण मन में सोचो, कीं दवाई देसी, आपां हंकारां ही कोनी, रुपया लेणा ही कोनी 1000। इयां 300 कोनी, रुपया लेस्यां 1000। अण केवल ठीक करूंगा, नहीं करूं तो 1000 दूंगा। आपां ही कस्यां होया कोनी, लिया 1000 दे। बण कह्यो तो डॉक्टर बोले, कोई नी, बैठ जा। मैंने बैठा लियो। अब बींगे दिमाग में के जच री, जाणे दवाई देगो और आपां नटांगा, दवाई देगो और आपां नटांगा, दवाई देगो और आपां नटांगा। बण डॉक्टर बुआली दे के कंपाउंडर बिन करे, कंपाउंडर इधर आ। वो करना है, बोले, हाँ जी। बोले, 11 नंबर गोदरेज ऊं दवाई ल्या। वो 11 नंबर गोदरेज ऊं दवाई ल्या। बोले, इंगी जीभ पर गेर तीन टोपा। बण बो बींगी जीभ पर यां एक टोपो गेरो, इतने बो हंकार गयो। एक टोपो गेरता ही बोल्यो, ओ तो पेट्रोल है। बो बोले, जीभ ठीक होगी नी? बोले, 300 रुपया दे। बण कह्यो, रे, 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 बेटा, तेल पागी, कांटो काट दियो भाई, देख ले। बोले, तेल ही राखेगा? बोले, तेल राखो चाहे कीं राखो, तेरो इलाज होयो कोनी। बोले, यां बुआली देके इलाज दे करेगे? मैं तो कोई दवाई देसी। बोले, दवाई हो चाहे तेल हो, तेरो इलाज हो गयो कोनी, जीभ बता दियो नी तने। बोले, बेटा, सुन्न आगी मेरे, मैं दवाई देसी। दूसरे दिन फेर गयो, बोले, डॉक्टर साहब, मेरे गड़बड़ है। बोले, के है? बोले, मेरी याददाश्त खत्म हो। डॉक्टर बोले, काल आयो? बोले, ना, आपां कोनी आया। अरे बोले, काल आयो? बोले, ना, ना, आपां आया ही कोनी। बोले, चलो कोई बात नहीं, बैठो। वो बैठ गए। बैठो तो वो कारो कारो तकावे, बींगे मन में आ जाणे बेटो काल आळो तेल ने काढ लिया, काल आळो तेल ने काढ लिया। आ जच री, सागे याददाश्त खत्म कर राखी। डॉक्टर कई देर बैठा के बातां चीतां करके चाणचक के बोले, रे कंपाउंडर इधर आ। बोले, हाँ जी। बोले, 11 नंबर गोदरेज ऊं दवाई ल्या। इतने वो बोल गयो। वो बोले, बीं में तो पेट्रोल है। बोले, ल्या 300 रुपया दे, याद आगी नी तेरे? बण के मरियो, वो काल आळो तेल ही मेल राख्यो करे। बोले, तेरे तो याद आगी? बोले, आगी। तीसरे दिन फेर गयो, डॉक्टर साहब, मेरे गड़बड़ है। बोले, के? बोले, मने दिखे कोनी। बोले, जमा ही कोनी दिखे? बोले, अंधेर गुप है, थे ही कोनी दिखो। डॉक्टर बोले, मैं दिखूं ही कोनी? बोले, है। चलो ठीक है, नहीं दिखे तो बाबा मेरे कने की दवाई कोनी। बोले, दवाई कोनी? बोले, हाँ। बोले, तो ल्या 1000 रुपया, दिन दो खोटी हो। तो ही चलो कीं 600 तो 400 तो बणे है, ल्या 1000 दे। डॉक्टर जेब में हाथ मार के बोले, ए ले 1000 रुपया। अब दिखे बीने कोई नी। बोले, ए ले 1000 रुपया। तो बण 1000 रुपया कन्ने लेके बैठो, कन्ने सी करके बोले, ओ तो 500 गो है। वो बोले, सागे 300 रुपया दे रे, 500 पाछा दे। दिखण लाग गयो नी तने? वो बोले, रे बुआली दे है, कीं पीसा पासा तू कीं दे दवाई दुई, मैं तो ओ इलाज करूंगा और कोई दवाई कोनी। जन्म में अर पंजा हो जाए कीं कर्म को ही कोनी। अब तो आदमी अगले जन्म में गंडकियो बण जाए तो बताओ, कोई घर में कोनी बड़ण दिए। गंडकियो यां होळे होळे, होळे होळे पग मेल के कोई कींगा रिपिया टूम कोनी काढे, पण छाबड़िये कने मुंह करे नी, इतने बाइयां झिड़के माऊं। माऊं कहे, "तरे!" कहंदा गंडकियो, बहुत जहर, बहुत जहर, मने सोचे, बेटी, मैं के रिपिया काढावांगा, बटुओ काढूं नी, बात नी। मैं तो रोटी चको, बाई चकण को दे। इयां कोनी चकण कोनी दे, तू जागरण में सत्संग में कदी गयो कोनी, गयो तो कुटिलता राखी, वो सागी शब्द राख्यो कोनी। अर बणे बाद में कई कई गंडकिया भींत के सारे पड़्या सीधा ही कूके लहरले जन्म ने, कई तो भूंसे अर कई भूंसे कोनी, लहरले जन्म ने याद करके भींत के सारे पड़्या रात ने यां किरली जे करे नी, यूं किरली जाए। जद यां समझ लो जाणे इंगे रोळो है। और लहरले जन्म ने याद करे भी बड़ो जन्म दियो महाराज भगवान, बड़ो ठोक्यो ल्या गया। अर जन्म दे बाद में मां कोई बड़ण दे छोड़ कीं कोनी करण दे। कोई आदमी घरे वो टेंट लगायो, यां टेंट लगा के आपको रोटी जिमाण वास्ते, अर वो कोई ब्याह को सिस्टम हो, जचा राख्यो टेंट, टेंट जचायो, तीन गंडका एक सा, जबरका पूंछ, तीखा कान, काळा जम्मा, पर दूर बैठ्या, और यां जीभ काढा के ला ला ला, यां स्वांज करे। क्यों मैं जीभ काढे आपां ने लगे कीं कोई बातां करे बेटा आपसरी में। वो बिन पूछे, बोले, रो चालां जीमां? बोले, आपां जीमता जद आदमी होता जद, अब गंडका बण गया, बड़ण कोनी दे। वो मोटोड़ो नी, वो बोले, आपां ने कुण पाला वाला? वो जी का, ए लटर कुतिया न कह। बोले, तो बोले, आपां खानदानी गंडका नी। अब गंडकी के खानदानी हुवे? वो बोले, तो जीमां तो छोटिये ने घाल्यो। बोले, तू जा। तो वो गयो, वो गयो तो आगे के बां बापड़ा टेंट के बां बे यां चादरां सी लगाई, यां तैयार कर्यो, सलाद काट के मेल्यो, इतने बे उठ गया। कुतुबुद्दीन जी पूरा ही पूग्या। बे आगे जाके बी बारणे सर जाके यां कर्यो, इतने बे के अल्लाह। बोले, के? बोले, रिबन काट्यो कोनी, बी पहले बटाऊ तो आ गया। अडिका है। बण मां जाके बी कन्ने सी गयो, इतने बण वो लेके डंडो, तीन चार डंडा मारे, फड़े फड़े, दो तीन फिंचा मारे, गंडकियो थू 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 थू, बहुत जहर, बहुत चो चो। आगे के दोनों अडीके भी वो जीमिया हुआ तो जाऊं, तो बण के करियो, मुंह साफ कर ली, पेट पाटियां ठीक करके कन्ने गयो भी जिक्र कोनी करां, जिक्र करां, ए बेटा काल ने, नहीं जाएगा तो कैसी ओ एकलो कुटीज गयो। तो बण जिक्र कोनी करे, मुंह मां साफ करी, कने गयो, जांता ही मां पूछ्यो, बोले, खाई आया के? बोले, आपां बारणे में बड़ता ही खा ली। आगे ने जाणी कोनी दियो, डिक्का मने तो बड़ी खुआ दी। दूसरो बोले, मैं जाऊं, बो गयो, बो गयो तो बिण बां पाल्यो कोनी, बोले, के? बोले, गंडके ने बारू ना चिमकाओ, बोले तो बोले, मां बड़न दियो। बां बिण मां बड़न दियो। गंडकियो मां बड़्यो, इतने कणी के चीज है? सांपलो है के बिच्छू है? यां बिच्छू सांप बिना तो आदमी इत्तो जोर को खड़्या कोनी हुवे। बाइयां तो फिड़कलो है तो ही कोनी ठमे। पण कोई ओ कीं मोटो ही है जदे। तो बिण दूसरे ने घाल्यो, बो गयो, दूसरो बोले, मैं जाइयो, बोले, तू जा। आगे बे चिंगर रिया। बो पहली वालो आयो, बे बोले, ओ गंडकियो तो देखी, बन काढ्यो घर, बोले, काढ्यो, बोले, देखी गंडकियो बो आवे। बण कह्यो, तो के करां? बोले, थोड़ो मां बड़न दियो। बा गंडकिया टेंट के मां बड़्यो, मां बड़ता ही कणी डोंगो चक लियो और कणी प्लेट चक ली, कणी कीं कुड़छियो चक लियो। अरे फड़ा फड़ गंडकियो कदी इल्ले मेज पर, कदी इल्ले मेज पर, कदी इन्ने चढ़े, कदी इन्ने चढ़े। अरे कढ़ी के मां पूंछ कर लियो, बुरा हाल बंका धड़ा। आगे दो जरड़ी वाला बोले, थोड़ो सो आगे ने आण दे, थोड़ो सो आगे ने आण दे। बे बोले, बठे और मारेगो। गंडकियो भी पड़दो यूं ऊंचो होयो टेंट को, भी नीच कर टों टों बोझे, बोझे, मुंह बड़ी साफ कर लियो। कने जाके जिक्र आपां ही कोनी करां, बड़न दे। के ठा बो जीम गयो, फेर आपां कुटीज गया वहां। तो बेइज्जती हो जाण, जिक्र कोनी करां, जिक्र कोनी करियो। कने गयो, जांता ही मां पूछ्यो, दोनों जणा बैठा पे, जांता ही बोले, खाई है के? बोले, मैं यां ताईं बारे थोड़ी खाई। बोले, तो? बोले, मां फिर फिर के खा गया हूं। एक ही मेज हिस्सो कोनी छोड़्यो जिके मैंने खाई है। तीसरो वो मोटोड़ो बोल्यो, मैं जाऊं के? वो वे दोनों मुळक्या, बोले, थे जाओ, थारे तो चर्बी बहुत है। अरे म्हारा दोनां का जोर का काढ़े, थाने तो जिमास ही तकड़ा जिके में रोळो ही कोनी। बो गयो, आगे गयो, बो यां टेरूं फेरूं होयो फिरे, एक बूढ़ो आदमी बण करे, गंडकिया ने काढ्यो के? बोले, हां। बोले, काढ्यो कोनी। बोले, के? बोले, गंडको बो आवे। बोले, तो के करां? बोले, मने दे थाली। पण थाली ली, लेके थाली, थाली के मां पे जलेबी, पेड़ा और रसगुल्ला घाल के बीं गंडके ने दे के एक साळ के मां घेरे, भई इने जाबतो कराएंगे। तो साळ का तू, तू, तू यां करे मां घेर दिया, तू, तू, तू करे यां मां घेर दिया। गंडकियो कदी ने बीं थाली वाला कानी देखे, कदी बीं साळ कानी देखे। क्यों जागरण में जिका आज ही कदी कई माता की मूर्ति कानी देखे, कई जूती कानी देखे। अगलो कह रहा, जूती कानी क्यों देखे? आज तो माता की मूर्ति कानी देख ले। बोले, वो कहे, तू यां बता, ये मूर्ति ने कोई चके है के? बोले, कोनी चके। बोले, जूती चके है? अब ले जी कोई, जद मैं टोर बांध राखी। पण वो कदी इन्ने देखे, कदी इन्ने देखे। अरे वो देखता देखता, अरे गंडकियो, बे लाडू भी मां गेरा साळ में, साळ के मां बड़्यो, मां दो डंडा ले खड़्या। बा फड़ा फड़ कुट्यो जोर को, कुट्यो जो कदी इल्ली भींत चढ़े, कदी इल्ली भींत चढ़े, चौं चौं। ए जणे जोर की डांग मारी दोनों हाथ ते, जो गंडकियो पतलो पतलो हो गयो, सूंतली सी फेंक दी, चौं, यां करके। एक बूढ़ो आदमी आयो, वण कह्यो, जान मारो, कहे, बावळो, कुआड़ खोलो, कुआड़ खोलो। कुआड़ खोलने की जरूरत ही कोनी, पल्लो ही पासे करियो, इतने तो गंडकियो मां हूं कारतूस निकले ज्यूं निकलो, सड़, बहुत जहर, बहुत जहर। आगे गयो तो पाणी मुंह साफ कर लियो, जाणे कठे आंगी दुर्गति आपणे वर्गी नहीं होई है। कने गयो, जांता ही मां पूछ्यो, बोले, खाई आया के? वो बोले, थारे खाई आणी लाग रही है। बोले, तो? बोले, मने आणी कोनी दिया। मने कहा, बेटा, वो बैठा हो रात रात, कदी पहली आया कोनी, आज ही आया हो, यां ना करो, बैठा हो। बड़ी जोर की सेवा है, कोई कमी कोनी। जन्म कोई होई, कोई बाई सती, जो पति परमेश्वर गुजर गया, गुजर गया तो बा बोली, मैं तो सती होऊंगा, मैं तो सती होऊंगा। बे बोल्या, भाई रहण दे। बोले, रहण दे, कुकर सती होऊंगा भई मैं तो। बे बोल्या, यूं जिद है तो कर दियो भाई, देखी जाण दे। बे ले गया। अरे अब लहरे फूल छिड़के, अरे बोले, सती माता की जय हो, सती माता की जय हो। लोग बगे सागर गांव गार कई देखण रा बगे लटको भी जाणा आग आपी लागसी। बे गया आगे सती माता भी चरण काठ को वो चौक पुरेड़ा बीं ऊपर बैठ गया, पति ने झोली में ले गई, झोली में लेके बैठ गया। अरे आग तो क्यां में लागे, तो जिकी धकूं सती हुई बा। आग को तो मतलब लोगां ने दिखावे मैं सती हूँ। बां के करे वो यां चुंचाड़, आग कोनी लागी, कोनी लागी। बे कई बोले, अरे के करां? बोले, एक जणो कने खड़्यो, वो बोले, इने बहुत कोढ़ है, लगा दियो। बोले, हैं? बोले, बहुत कोढ़ चढ़ रही है, लगा दियो, देखी जाणे। बण बहुत चुंचाड़ लगा दियो, लगाते आग जगी, आग जगी, वो धुआं धकरोळो ही नी, इतने बा धुआं धकरोळो ही, तातो तातो लाग गयो। लागता ही सती तो के करियो, बिने छोड़ के पति ने लकड़ के ऊपर थू, ता, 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 बीं धुएं के अंधेरे अंधेरे में किनी और किनी जाती रही। अब बठे सती माता की धोक मारे, सारा लग रहा, जय हो सती माता की, जय हो सती। माने बड़े जोर की पूजा अर्चना करे।